बाप रे बाप, ये तो हमार यार ने तड़पत होई हम होने तो हमार यार तड़पत होई ई भतार सुहाग रात के दिने में पूरा पानी छोड़ा देले ई पदना के बेटा ई भतार मिलल बा, साण मिलल बा साण। उका हमार यार के तनका फोन लगाई बेचारा केने तड़पत होई। हाँ फोन तो लाग गल बा। हेलो का हो डार्लिंग, केने बारे हो? अरे मत पूछो ना, हम भतार रात भर हम गांज गिरा देले बा पूरा। हम भतार मिलल बा एक नंबर ना नु 5 नंबर गियर धरावेला, एकदम जेसीबी फेल कर देवेला। तोहरा लेखा प्यार नानू करेला उ। हाँ भतार तो भतार होगा तो भतार कहेगा मन ना करला, साण खानी बा उ एकदम प्यार करेला, उलट के पलाट के पूरा एकदम प्यार करेला हमरा के। तोहरा लेखा तो मजा ही ना मिलेला हमरा के ओकरा के ने। हाँ कथी ना ना उ एकदम डायरेक्ट करेला, एकदम डायरेक्ट। तोहरा लेखा तनका एने ओने नानू छुएला, तनका एने हाथ लगैनी तनका ओने हाथ लगैनी। उ तो पदना के बेटा उ तो एकदम आवेला एकदम उघाड़ के एकदम डायरेक्ट एकदम ढुक जाला। हाँ ना ना तू तो तनका हम ओठो चुसत रहला, गालो मिसत रहला हा, उ तो कुछू ना करेला। उ तो साफ एकदम लगेला कि खखुआइल बिल्ली खामा नोचे वही उ करेला। हम उन्हें से कितना संजोग से होता अपन देह छोड़ा के तहाँ से भाग के आके हई गाछी में हम बैठल बानी। ना हो तहाँ से तो हम भाग के नहीं है कितना मुश्किल से। उ तो पदना के बेटा तो हम देहिए ना छोड़त रहे, तो हम अपन देह छोड़ा के भागनी है। वो पदना के बेटा हम देहिए ना छोड़े, कहत रहे कि तहीं बैठ कहाँ जात रो। हम उन लेके आवत तनी तनका उन्हें घूम के आवत तनी बाहर से। हाँ ना ना अभी ना कुछ कैला सा, अभी तो हम जो भेला रातिए के भइल ह। साफ हमर रुआ के रख देले बा, रुआ के दिन भर खाली वही में मुंह लगैले रहता। हाँ ना कथी अरे हाय देखो, हाय नया नया दुल्हन के अभी गहना ना उतरल। हाय देखो केकरा से मोबाइल से बतियावत तारी। हां ई बताओ केकरा से बतियावत तारी? का हो घरे बतियात रहनी हा। केकरा से बतियावत तारी? बड़ा जल्दी बतिया के रख देनी। हां घरे नु बतियात रहनी हा। हो तो घरे बतिया लो कि कहां बतिया लो? हम हाय बगीचा में घरे में बतियावत तारू, घर नहीं खे तब हां उतना बड़ा ससुर महल बना के रखले बा। आके खरौड़ी में बतियाई तारी ना हो छोटको, हाय घरे ना बतियावत कोनो यार से बतियावत होई। चुप रह खाली, हम यार से नानू बता, हम भतार तो अपने बा। बताओ हाय नया नया शादी भइल बा, सोहाग रात ठीक से भइल बा कि ना भइल बा? और बतियावे खातिर आ गइल बड़ी खरियानिया में और बगीचा में। घर ना रखइन कर बतियाएला ना तर क दे आ को तर के घर में बतियावत घर ना लो, घर में बतियोई तू तो घर में ना बतियोई तू। हां हाय आइलू बगीचा में बतियावे तो का करी? काहे के हमर तोहर देवर हां उ तो हमरा के तबाह क के रख देले बा। हां ई काहे हो क देले रात के तो हमर पलंग के पौवा टूट गइल। अब बताओ ओ बाबा पलंग का पा टूट दे तोड़ दे टूट गइल, टूटल नहीं के टूट हां गइल। कोई से राती के बाप उ सार है सार। सार होई हां का जानी जेपी से जेसीपी के ड्राइवर नानू हो। अरे उ तो कुछो ना है। ड्राइवर है बाप जेसीपी के। भाई का को होतरी का को होतरी सुनो तारू छोटो का हमार देवर जी के पसंद नहीं खे। हां बात तोहर देवर जी, तोहर देवर जी तो रात भर हम गांज गिरा देले बा। ऐसे बड़ी त हमर नैहर के यार हां खूब नीमन से प्यार करे, वो आस्ते हां अरे बाप रे हड़बड़ी में आवेला गड़बड़ी खड़ा कर देवेला। अच्छा रुको। हां और का कमी बा हमार देवर में?
तोहर देवर में कमी बहुत बा। का बतानी खोल के बताओ। तोहर देवर बारन न हाँ उ सब पुरनका जमाना के प्यार करन, नयका जमाना के प्यारे नहीं जाना। अच्छा तनका नयका जमाना के प्यार ए छोट को नौका जमाने के प्यार आ पुरनका जमाने के प्यार कोई सुना हम बतावत है। बोलो। नयका जमाना के प्यार हो कि तनका ओठ चूस लेनी, तनका गाल काट लेनी, तनका एने धो लेनी, तनका धो लेनी। अच्छा उ बारन तो लगे एकदम जेसीबी के ड्राइवर आवे ले के ठेल के लेके चल जालो। हो ई बात बा। आई बाप तो तू ना सिखावेलू। हम का सिखाई ओकरा के? तो तोरा सिखाए के चाहिए जब तोहरे मालूम बा 7 आइटम। अच्छा ये बताओ तोहरा जब तनी तनी मालूम बा तो तनी तू सिखा दियो। पहले रात नु हो रात दोसर भेला फिर तब 2-4 दिन होखे त आइटम से एगो बात कही। बोला। हमर नैयर में न यार बहुत तड़पत होई, रोवत होई। हमर बाप माई त बिया ऐसन जगह के लिए का कहे मन आत्मा रोवत है पूरा। हां हां का उपाय करल जा? का उपाय सही तो हम लोग उपाय करत हमने के बड़ गोतनी हम। अच्छा ई बताओ हां कि है जब तहर कुछ कमी बा कमी बा ना तो फिर यार के बात काहे याद करत तारू? मन हमर यरवा के याद बड़ा आवता। तो जब बियाह होके ससुराल में आ गइलू तो यार सियार के बात ना नु उठावे के चाहिए। यार के याद आवता, भतार की यादें नहीं खियावल ना। हां भतार के याद भतारा दिन भर थोड़ो रहेला घर में। यारवा के आवे पड़ी तारा से सटले रही का भतारा नहीं खिसवाद चाहे लेकिन सटले रही। सटले रहे से पर। अरे हमार मन के बात का जानू तो हमर मन बड़ा माने बहुत अथी हो गया। अच्छा ये बताओ पहले हमार देवरा सुहागरात के दिन में हमार देवरा नीचे रहे तू ऊपर रहलू कि तू नीचे रहलू? हमार देवरा ऊपर रहल। बाग देवरा तो हर देवरा तो ऊपर है। तू नीचे रहलू? हाँ हम नीचे तो कर उ करते करते तो हम का कहनी नु हम ओकरा के पलट देनी। आई बा हो पलट देलू। हम पानी पुरानका जमाना से प्यार ना करे, पने पुरानका जमाना वाला देखो तारू। हां ए कोहतन को हम उनके पलट देनी। हां तो पलट देनी भाई तो हमनी के मर्दू के कबो पलटले बनी हो? मरु हमनी के पलट देलस। हां बाग ई बताओ हम का कहनी हनु हां ओकरा के झट से पटक देनी हम चोहर गनी ऊपर से। आई बाप बाप रे बाप ई का जमाना आ गइले छोटकी। जमाना उल्टा हो गेल बा। तो तहां लोग बारो लोग पुरान के जमाना में जिंदगी जियत तारू लोग। तो का करे का करी हमनी के प्यार अच्छा लागेला। हमनी के जोन सीखले बनी तोने नु करे में। तू का सीख के आइल बड़ू ना यार? का जाना तारू नु हाउ ड्रेस में कौन ड्रेस में हो? ए दादा तनी को नाम बतावा ना। ओकर नाम तनी को हो? हमरा लाज ना लगता तनी सोनी देवल के। आ तनी को दो ना। तनी कबू तो हमनी के एक खरीद लेम ना छोटको। अरे हाउ सेक्सी ड्रेस बा। सेक्सी ड्रेस ए सेक्सी ड्रेस कैसन होला हो? का जानी कैसन होला। हमर तो 20 बरिस शादी होइले हो गई। सेक्सी ड्रेस मैंने ना समझ खाली बलसिया रहेला और नीचे चड्डी रहेला ओकरा पर हां ये सेक्सी ड्रेस होखेला। हां ये छोट गई का को होतारी तो हम तो सुन के पाका हो गए नहीं हर साल में तो पाका होके आल बिया। अरे हम खूब कूल खेला मोबाइले में देख के बतावत हई। हां अच्छा अच्छा हमनी के नानू आवेला अब मोबाइल हम लोग चलावे। मार हई 2-5 मीटर के साड़ी पहन के घूमत रहो। हमार साड़ी नु देख पूरा एकदम झलकत है एकदम। ना हमनी के हमने का करी दीदी गरीब आदमी सब आए। उ बात ना तो गरीब तो बैठले बनी सन लेकिन हमनी के दुल्हन बुल्हन खनी रहेनी अच्छा साड़ी पहन पेट उठ तोप के घूंघट ऊपर काट के गांव का आदमी देखे कि हां फल्ला के पतोया। उ तो बात ठीक बा। हमार भातार के जानत रहनु बोला ऐसा ड्रेस पहन के आए न तो बस उ कोयरे से पहले ही बस खत्म कहले से पहले ही है। बाप रे बाप का ड्रेस पहिरत रहलु है नैहर में? फीता वाला चड्डी पहनत रहनी है। फीता वाला? हाँ। ई फीता वाला चड्डी कैसन होला होता? दोनों ओर से बांधल जाला।
दोनों साइड में बोलल जाला। हाँ। ए छोटको एक नैहर जइहन तो हम ले आ दियो तैका। तो नहीं तू ला का कर रुक पहले हमरा के मंगाए दो। हम पहले हमरे के मंगा ना, दी। रुकी पहले हमरा के मंगाए दो। ती तोहर पतीला बरनु बा हो नापी लेबे हां हमरा अरे भगवान को त पतीला बोर हाथना बड़का बा बाप रे बाबा नापी हमरा बड़का बड़का ना मिलेला का बाप रे बाप तोरा लगे तो ऑर्डर करके सिवाए के कहे होई आ त इनकर ला तो मिल जाई इनकर पातर दान बा हो जाई त का होई तनी आऊ देख ली दीदी तोहर हमरा ऊपर के तो मिल बुझाता कि ओकरो नाती लेब के जाए होई हम हां त न सदवा से सिया दी हो न सदवा कौन हवे ई कौन हमें है? हो दर्जी हो अच्छा हाँ, तनी हेने तनी रस्सी बनाल हेने रस्सी बनाल तनी हो इतना पातर के सियाई हो हां खाली सामाने ढाकल रही और कुछ ना ढाकल उपाय कर देसी। अरे बाप रे चोली निमन से सियाई हो तोहर चोली के सामने के जोन डिजाइन बा नु हाँ। वो करिया करेला नु ओ ता हाँ हाँ ओ तहा से नु छेद करवा दे कैसन बोला ता छोटी रे ए हो दादा वो तहा के कैसे रंडी ड्रेस दिया पहिरल जाला हैं? ओ तहा के जोन बा बाहर से एकरा पति के एकरा के देखते फ्यूज हो जाइयो या तो दोनों निकलल रही हां और बाकी सब तो पर करिया जोन ना रहेला गोल उ नु निकलल रही का कहतरी छोटको त निकल रही तो काथी केकरा निकल रही आजकल के फैशन हां देखेबू ना चलो ना दिखा देता नहीं निकाल के घूमत तरी सन हाँ तो तू घूमले हो कबू अरे वैसन का बानू हम पहने नहीं ना जब अपन भतार के नहीं रहनु तो उहे पहन के घूमन के दोनों निकलल रहेला बाकी सब ढाकल रहता खूब धके मिसत होई तब आ पियत होई त मिसत होई धके काहे कि बड़ा मजा मिलल बा माँ जाओ हम कहने कि अगार से काम कम कर हमारा पछाड़ से काम तब करत तो माता के जगह लगे सुतत होई त हैं देखो तो अगार से कम कर पछाड़ से ज्यादा कर हैं हाय बाप ई बात बा हो। ई बात बा आ दीदी पछाड़ में करत होते तक दर्द ना हो का जानिए दादा थूक लगा हम के ना झुका ई सब देवेला। कुल जानी ले करी ले। थूक लगा के हाँ बाप रे हम ई कुल ना जानी ले अब पहले तनका ओकर बाद देख के ऐसन गियर मारेला नो एकदम जाके अटक जाला हां हाँ। जल्दी निकल एकर जाना तरुका एगो गनवा ना होला हे राजा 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 करे जा में समाजा उठा ल तनी कोरा भेटाई खूब मजा हे राजा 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 करे जा में समाजा उठा ल तनी कोरा भेटाई खूब मजा बाहिया में कोसे के सैया खच। मारेला कोचा कोच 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 जाने लू भइलो कि ना गाना हां भइल अच्छा गावे नी हो अच्छा गावे नी हाँ तुम मरवावत हो कच होई से तक याद अरे रहत ई गाना बाप रे ई गाना नया नया बाड़ी तो मारवाइली ना छोड़ देली एकर अरे हम ओतही से बानी एकदम सब चीज में फास्ट हो सब चीज में फास्ट बाड़ू तो एमे बीए पास बाड़ू एमे ओमे सब में अच्छा तो कितना तो पढ़ल लिखल कइले बाड़ू हम कहनी ना एमे ओमे से में एमे ओमे ते पीछे में से अच्छा ए तो पढ़त होई तो कहीं बगीचा में घुस जात बगीचा में घुस जाई हो पता ये में ओ में सब में पास बा वाह। तो घुस ना जाई हो ला गांव जवार के देखी तो लोग का कही हां चलो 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 ओई बेर से बैठल बारू लोग उठो। हैं। चल खाए पड़े चलो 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 हाँ चलो ए रुको हो हमरो को लेके चलो एक संग भाग बुका चलो के छोड़